आप मन के फिर से मोर नया वाला ब्लॉग वीडियो में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त हो। तो संगवारी हो, चलो अभी चलथन, अभी वैसे भी का चलने वाला है, है ना? तो अभी तो चलने वाला है 2-4 दिन बाद बच्चे, ये 2-4 दिन तो नहीं बोल सकते संगवारी हो, कल से धनतेरस स्टार्ट है। तो चलो दिवाली के शॉपिंग करे बर और का का खरीदथन और बाजार में का का रौनक है दिवाली के, तेला देखथन संगवारी हो और मजा करथन। तो चलो जल्दी से मार्केट जाथन और का का खरीदबो वही जान पर। 2 दर्जन ले हे त एक दू ठन डाल कहाथे वो, एक आध ठन डाल दे। ऐसी आएंगी कहाँ से अच्छी लगी? तो देखे हो आप मन, हमन मार्केट में पहली गेन अउ मार्केट से दिया वगैरह भाभी भी खरीदेन, मैं भी खरीदेंव, गॉलिन खरीदेन, फोटो, माला, ये सब खरीदे के लिए। और फैंसी स्टोर आ गेन, कुछ कुछ क्रीम वगैरह जानथव ना, सब ला जरूरी रहिथे। और यहाँ पे रौनक ला देख सकथव आप मन। और ओकर बाद जस्ट एंट्री करत रहेन संगवारी हो, सुआ वाली मन भी नाचत रहिसे, जो कि मोला बहुत दिन बाद देखे ल मिलिस, हमर टहन आतेच नहीं है। और यहाँ पे देख सकथव लक्ष्मी माता के, मतलब कि ग्वालिन वाला भी लेहन और ये वाला हरे फोटो वाला और माला, लिपस्टिक वगैरह, बहुत सारा वेराइटीज, चूड़ी वगैरह इतना दिखात रहिसे। और दिवाली हरे तो सब कोई नया नया तो खरीदीच। ओकर बाद देख सकथव यहाँ पे मार्केट में घुस गेन अंदर और यहाँ पे भी बहुत सारा फोटो वगैरह लगे रहिस, तो हमन तो खरीद चुके हैं। तो लाई वगैरह खरीदे हैं, है ना। और फिर मार्केट के रौनक भी देख सकथव, बहुत अंधेला हो गए संगवारी हो, हमन 5 बजे के आए रहेन, बहुत टाइम हो गए। तो ज़्यादा वीडियो लंबा नहीं बनात हूँ मैं हर, आप मन के लिए छोटे से बनात हूँ। तो चलो बने रहो, थोड़ा बहुत सब्जी वगैरह भी। संगवारी हो, मैं हर तो आ गया मार्केट से और रौनक ला देखे हो आप मन, हाँ, कल हरे धनतेरस, तो आज की रौनक एकदम ज़्यादा है और कल के भी रहने वाला है। तो संगवारी हो, मैं का का लेके आए हूँ, देख सकथव, ये लड़ी जो एक ठो लग चुके है, है ना, और बाकी और है, तेला दिखात हूँ मैं आप मन ला। का का लेके आए हूँ, तेला दिखात हूँ। ज़्यादा अभी नहीं ले हवो, कुछ कुछ ले चुके हवो। चलो, देरी ना करते हुए देखता हूँ ना कि मैं का का ले हूँ। तो संगवारी हो, का का चीज लेवा है, ये फूल जो कि डेकोरेशन करे के लिए, ये दिया है, डिजाइनर वाला भी है और सिंपल भी है, दो प्रकार के डिजाइन है, देख सकते हो संगवारी हो। एक ये वाला है और दूसरा ये वाला है, है ना। और ये लाई, बतासा, और ये लक्ष्मी माता के फोटो, बिंदी है और एक कौड़ी और कमलगट्टा है, ये माला और ये धूपदानी। और ले हूँ थैला मन में सब्जी संगवारी हो, जो कि अब सब्जी ला का ही दिखाए जाए। और इतना सारा करे हूँ शॉपिंग। और कल है धनतेरस, तो एडवांस में आप मन ला हैप्पी धनतेरस। और का का ले हो, तेला आप मन बताना कमेंट में। और मैं तो बस अतनी शॉपिंग करे हूँ। और डेकोरेशन बर एक ठो जो वाला देखे हो ना संगवारी हो, देखो वहाँ पे बाहर में दिखत हे ते चूड़ी वाला, जूम करत हूँ थोड़ा, वो देखा वो वाला। और ये एक ये वाला, ये भी एकदम प्यारा है। और ये फ्लावर। तो चलो संगवारी हो, आज की वीडियो अतनी दूर तक, अतनी शॉपिंग करे हूँ, ज़्यादा नहीं करे हूँ। अगर कल जात बनही तो कल के भी दिखाऊँ आप मन ला धनतेरस के दिन के। तो चलो कंटिन्यू नहीं रखन वीडियो ला, ज़्यादा लंबा नहीं बनाओ। आप मन के दिवाली की शॉपिंग कैसे कैसे चला है, जरूर कमेंट से बताना संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।